हेलो दोस्तों, मुझो नालो आहे रमेश कुमार ऐं अवां ॾिसी रहिया आहियो सिंधी दास्तान चैनल। दोस्तों, अॼु मां अव्हांखे हिकु बहितरीन कहाणी ॿुधाईंदुसि जेको हिकु पूरे ॾहाप जे खज़ाने ते लिखियलु आहे। त कहाणी शुरू करण खां अॻु में अव्हां खां हिकु रिक्वेस्ट थो कयां त अव्हां मुंहिंजे चैनल खे लाज़मी सब्सक्राइब कंदा ऐं वधीक वीडियो लाइ बेल आइकन खे ऑन कंदा। हिकिड़ो ग़रीब ॿुढड़ो शख़्स पंहिंजे पुटनि खे हर वक़्तु नसीहत कंदो रहंदो हो त जेकी ॾिसो तंहिंखे सम्झण जी कोशिशि करियो त उहो छा आहे, कीअं आहे ऐं छो आहे। खेसि 3 पुट हुआ जेके पीउ जे हिदायत मूजिबि हर ॻाल्हि ते गौर वीचार कंदा रहंदा हुआ। पीउ जे मरण खां पोइ टिनी भाइरनि ॾिठो त वटि न को माल मता हो, न का ज़मीन ऐं न का दौलत हुई। सो पेट कुवत लाइ पोरे जे इरादे सां उथी पंधु पिया। किथां मज़दूरी त किथां पोरियो कंदा हिकिड़े शहर खे अची वेझा थिया। कुझु देरि साही पटण लाइ हिकिड़े वण हेठि वेठा हुआ त हिकिड़ो घोड़े सवार बि घोड़े तां लही अची वण हेठि वेठो। वॾे भाउ नंढे खे चयो त हिन घोड़े सवार का शइ विञाई आहे जंहिंजी ॻोल्हा लाइ पंधु पियो आहे। उहो ॿुधी ॿिए भाउ चयो त पक सां पोड़े उठ विञायो अथसि जेको खाॿे अख खां काणो आहे। तंहिं ते नंढे भाउ चयो त उठ ते हिकिड़ी औरत नंढे ॿार सां गॾु सवार आहे ऐं औरत पेट सां बि आहे। टिनी ॼणनि जी गुफ़्तगू ॿुधी घोड़े सवार खे पक थी त उठ उन्हनि वटि ई आहे। सो यकदमि तरार कढी हकल कयईं त उठ पैदा करियो न त तव्हांजो सिर सलामत न रहंदो। 3 भाइर घोड़े सवार जो धड़को ॿुधी उथी खड़ा थिया ऐं चयऊं त तुंहिंजो उठ असां ॾिठो ई कोन्हे। घोड़े सवार हैरान थी खेनि चयो त तव्हां पाण में जेके पार पता ॾिना आहिनि तन मां साबित आहे त तव्हीं न रुॻो उठ जा चोर आहियो पर मुंहिंजे ज़ाल ऐं ॿार जा कातिल पिणु आहियो। ईअं चई टिनी भाइरनि खे तरार जे ज़ोर ते बादशाह जे दरबार में वठी आयो। बादशाह घोड़े सवार जी फरियाद ॿुधी टिनी भाइरनि खे ॾोहारी ठहिरायो। तंहिं ते टिनी भाइरनि बादशाह खे चयो त असांजी ॻाल्हि ॿुधी पोइ फ़ैसिलो करियो। चयऊं त असांजे नंढपिण खां आदत आहे त हर शइ खे चङी तरह जाचे ॾिसंदा आहियूं। उहो ई सबबु आहे जो ॾिसण खां सवाइ सॼी ॻाल्हि सम्झी वियासीं। उहो ॿुधी बादशाह चयो त ईअं थी नथो सघे, पर तव्हीं चओ था त पोइ परख मां ख़बर पवंदी त तव्हीं सचा आहियो या कूड़ा। पोइ बादशाह पंहिंजे वज़ीर खे कन में कुझु चई ॿाहिरि मोकिलियो। जंहिं घड़ीअ खां पोइ हिकु संदूक खणाए अची दरबार में रखी। 3 भाइर परे खां संदूक खे गौर सां ॾिसी रहिया हुआ। नेठि बादशाह खेनि हकल कई त हाणे ॿुधाए त संदूक में छा आहे। पहिरें वॾे भाउ ॿुधाए त संदूक में हिकिड़ी नंढी गोल शइ आहे। मथां ॿिए भाउ चयो त संदूक में ॾाढ़ूं पियल आहे। सभिनी खां आख़िर में नंढे भाउ ॿुधाए त ॾाढ़ूं त आहे पर कचो आहे। बादशाह टिनी भाइरनि जी ॻाल्हि ॿुधी संदूक खोलाए ॾिठी त बराबरि उन में कचो ॾाढ़ूं पियल हो। पोइ बादशाह उठ जे मालिक खे चयो त तूं पंहिंजो उठ ॿिए कंहिं पासे वञी ॻोल्हे हथ कर। दरबार में मौजूदु माण्हुनि टिनी भाइरनि जी ॾहाप ऐं होशियारी ॾिसी दंग रहिजी विया। पोइ बादशाह टिनी भाइरनि खां उठ बाबति पुछा कई त अव्हां उहो कीअं मालूम कयो। तंहिं ते वॾे भाउ ॿुधायो त साईं, रस्तो दुसण वारो हो। उठ जा थाफोड़ा चुटा हुआ। सम्झमि त कुंवाटल नाहे पर को वॾो या पोड़ो उठ आहे। ॿिए भाउ चयो त जंहिं रस्ते तां उठ लंघियो हो उन्ही जे साॼे तरफ़ वारनि वणनि जूं लामूं पटियल ऐं खाधल हुयूं जॾहिं त खाॿे पासे वारियूं सही सलामत हुयूं। उन्ही मां सम्झमि त उठ काणो आहे। नंढे भाउ ॿुधाए त मूं उहो हंधु ॾिठो जिते उठ वेठो हो। उते मूंखे ज़नानी जुती ऐं नंढे ॿार जे पेरनि जा निशान ॾिसण में आया। सो सम्झमि त औरत सां गॾु ॿार बि आहे। औरत जॾहिं वेही वरी उथी हुई त तिरियूं खोड़े उथी हुई। ज़मीन ते तिरियुनि खोड़नि जा निशान बि हुआ। उन मां सम्झी वियसि त औरत पेट सां बि आहे। उहो ॿुधी बादशाह ॾाढो ख़ुशि थियो ऐं ॾाढ़ूं सलहण बाबति खेनि पुछाईं। वॾे भाउ खेसि ॿुधाए त साईं, नौकरनि जे खणण मां लॻियो
पए त संदूक हल्की हुई ऐं जॾहिं उन खे फर्श ते रखियो वियो त गोल शइ जे फिरण जो आवाज़ बि ॿुधमि, जेको संदूक जे हिकु कुंड खां ॿी कुंड ताईं फिरंदे मालूम थियो। तंहिं मां अंदाज़ो लॻायमि त का गोल शइ आहे। विचें भाउ चयो त जीअं त संदूक बाग़ जे तरफ़ खां खजी अंदरि आई हुई, उन्ही करे मूं सम्झियो त उहा गोल शइ पक ॾाढ़ू हूंदी, छो त दरबार जे चौधारी ॾाढ़ुनि जा बाग़ आहिनि। बादशाह ख़ुशि थींदे नंढे भाउ ॾांहुं मुंहुं करे चयो त भला तो कीअं मालूम कयो त ॾाढ़ू कचो आहे? नंढे भाउ वराणियो त साईं, अॼुकल्ह जिते किथे ॾाढ़ू अञा कचा आहिनि, उहो अहीं पाण ई ॾिसी सघो था। बादशाह टिनी भाइरनि जे अकुल, सोच ऐं सियाणप खां ॾाढो मुतासिर थियो ऐं खेनि चयईं त अव्हीं दुनियावी दौलत में बराबरि ग़रीब आहियो, पर ॾाहप में बेहद होशियार आहियो। पोइ बादशाह टिनी भाइरनि खे पंहिंजे दरबार में वज़ीर करे रखियो। सच चयो अथनि त अकुल दौलत खां वधीक आहे। दोस्तो, इहो कहाणी हुई अॼु जी। त दोस्तो, हिन कहाणी मां अव्हां छा सम्झो, कमेंट ज़रूरु कजो ऐं वीडियो पसंदि जो हुजे त लाइक, कमेंट ऐं चैनल खे सब्सक्राइब ज़रूरु कंदा। मां अव्हां लाइ अहिड़ियूं ई मज़ीद वीडियो हिन चैनल ते रखंदो रहंदुसि। ऐं हाणे वरी नेक्स्ट वीडियो में मिलंदासीं। तब तक भाई ख़ुदा हाफ़िज़।